15 अक्टूबर 2025 को आने वाले नए वीज़ा कानून ने पूरे के पूरे यूके में तबाही फैला कर रख दी है। न सिर्फ नए आने वाले पाकिस्तानियों का अब यूके आना नामुमकिनात में से हो गया है, बल्कि यहाँ पे पहले से रहने वाले पाकिस्तानियों के लिए, चाहे वो किसी भी वीज़ा कैटेगरी में हों, उनके लिए ज़मीन यूके में तंग की जा रही है। स्किल्ड वर्कर वीज़ा, स्टूडेंट वीज़ा या चाहे स्पाउस वीज़ा, आप किसी भी कैटेगरी में हों, आपके लिए अब नए रूल्स जो है ना वो इम्प्लीमेंट होंगे और इन नए रूल्स के मुताबिक आप लोगों को मज़ीद वीज़ा एक्सटेंड करवाने के लिए बहुत ढेर सारी यहाँ पे रिक्वायरमेंट्स पूरी करनी होंगी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम एवरीवन। पाकिस्तान से यूके में आने वाले तमाम पाकिस्तानी जो कि अभी स्टिल इस डे ड्रीमिंग में हैं कि भी हमें किसी ना किसी तरीके से यूके का वीज़ा मिल जाए, चाहे किसी भी कैटेगरी में मिले। हम लोग एक दफ़ा बरतानिया की सरजमीन पे चले जाएंगे तो वहाँ पे जाके हमने बस पाउंड्स ही पाउंड्स कमाने हैं, तो वो अपनी इन अहमकों की जन्नत में से बाहर निकल आएँ। क्योंकि अब नए आने वाले पाकिस्तानियों के लिए तो यहाँ पे बरतानिया का वीज़ा लेना एक जुए शीर लाने के मुतरादिफ हो गया है, नामुमकिनात में से हो गया है। एक ऐसी कहानी बन गई है जो कि सिर्फ़ और सिर्फ ख्वाबों और ख्यालों की दुनिया में ही पूरी हो सकती है। क्योंकि अब यहाँ पे रहने वाले जो पहले से यहाँ पे वीज़ा लेके आ चुके हैं ना पाकिस्तानी, उनके लिए ही ज़मीन बहुत ज़्यादा तंग कर दी गई है। रूल्स डे बाय डे चेंज हो रहे हैं और अब ये नए आने वाले रूल्स जो कि 15 अक्टूबर 2025 को इनकी अनाउंसमेंट की गई है, इसके मुताबिक तो अब बरतानिया का वीज़ा लेना इंतहाई नामुमकिनात में से हो चुका है। और इसकी जब मेन वजह आप लोगों के साथ मैं अब एक्सप्लेन करने जा रही हूँ, वो ये है कि भी यहाँ पे ना अब इंग्लिश लैंग्वेज का कोर्स, यानी कि हर एक बंदे को जो है ना वो अब इंग्लिश सुननी भी आनी चाहिए, इंग्लिश बोलनी भी आनी चाहिए और बड़ी ही फ्लुएंटली जो है ना वो इंग्लिश लिखनी भी आनी चाहिए। बहुत ही अच्छी बात है कि भी यहाँ पे मतलब बरतानिया में रहते हुए हर बंदे को अंग्रेज़ी आनी चाहिए। लेकिन अब आप कहेंगे कि भी ये बात क्या हुई कि भी ये नामुमकिनात में से क्यों हो गया? क्योंकि हमारे जो पाकिस्तानी है ना, हर कोई बंदा वहाँ पे पढ़ा लिखा नहीं है, लिटरेसी रेट वहाँ पे इतना ज़्यादा नहीं है और मोस्टली लोग जो कि यहाँ पे यूके में आते थे, यहाँ पे ग्राउंड रियलिटी में रहते हुए मैंने देखा कि उनको बस इंग्लिश गुजारा लायक ही जो था ना वो बोलनी आती थी और हूँ हाँ हाँ ही ये कुछ करके ना वो लोग अपना गुजारा कर लिया करते थे। तो जी अब से जो है ना वो बरतानिया ने इस चीज़ के ऊपर बड़ा ही स्ट्रिक्टली एक्शन ले लिया है कि हर वो बंदा जो कि यहाँ पे यूके में चाहे किसी भी कंट्री में से आता है ना, उसे फ्लुएंटली इंग्लिश बोलनी आनी चाहिए, सिर्फ बेसिक लेवल की नहीं। यानी कि पहले जो था ना यहाँ पे इंग्लिश लैंग्वेज की जो रिक्वायरमेंट थी वो B1 कोर्स हुआ करता था और इसमें इंग्लिश का जो क्राइटेरिया था ना वो इतना ज़्यादा मुश्किल नहीं था, जिसे कि थोड़ी बहुत एफर्ट करके सीख सिखा के ना लोग पूरा कर लिया करते थे। लेकिन अब उस कैटेगरी को चेंज करके B1 से B2 कैटेगरी में चेंज कर दिया गया है और ये एक तरह से आप कह लें प्रोफेशनल जो इंग्लिश है ना, यानी कि बड़ी ही फ्लुएंटली इंग्लिश वो आनी चाहिए। न सिर्फ आपको इंग्लिश बोलनी आनी चाहिए, लिखनी आनी चाहिए, बल्कि आपको इंग्लिश सुनने में भी आपकी जो स्किल्स है ना वो प्रोफेशनल होनी चाहिए। चलें जी, अब हम कह लें कि भी किसी ना किसी तरीके से पाकिस्तानी जो हैं वो इंग्लिश लिख भी लेते हैं, इंग्लिश बोल भी लेते हैं, चाहे तोड़ मोड़ के उसको जोड़ जड़ा के जिस तरह से भी है ना वो उसे कर लेते थे। लेकिन जो इंग्लिश लिसनिंग एबिलिटी होती है ना, ये बड़ी ही डिफ़िकल्ट टास्क होता है क्योंकि हर बंदे का ना यहाँ पे एक एक्सेंट जो है वो डिफरेंट होता है। इसकी मिसाल बिल्कुल वैसे ही है जैसे कि पाकिस्तान में रहने वाले लोग कुछ उर्दू डिफरेंट तरीके से बोलते हैं, हर एरिए के लोगों की जो बोलने का तरीका होता है ना उसे एक्सेंट कहा जाता है, तो वो तरीका जो है वो डिफरेंट होता है। इसी तरह से अब यहाँ पे बरतानिया में रहने वाले लोगों की जो इंग्लिश है ना वो उनका भी एक डिफरेंट एक्सेंट है। अब हर बंदे के एक्सेंट को एक मतलब हाई लेवल पे जाके उसको मीट अप करना इम्पॉसिबल है, नामुमकिनात में से है। अब आप अगर कहें कि भी यहाँ पे रहने वाले हर इलाके के लोगों की इंग्लिश को कंप्लीटली और विदाउट एनी रेजिस्टेंस उसको अंडरस्टैंड करना जो है वो मुमकिनात में से हो, तो ऐसा नहीं हो सकता है। तो इसलिए ये टास्क अचीव करना तो अब पाकिस्तानियों के लिए बहुत ज़्यादा मुश्किल हो चुका है। चलें जी, इंग्लिश अब किसी ना किसी तरीके से आप लोग अगर पास कर भी लेते हैं तो उसके बाद यहाँ पे जो आने वाले स्टूडेंट वीज़ा के ऊपर लोग हैं, पहले तो आप लोग इतनी हैवी फ़ीस यहाँ की पे करेंगे और फिर उसके बाद यहाँ का स्टूडेंट वीज़ा लेंगे
اور اس کے بعد ان لوگوں نے راستہ یہ بند کر دیا ہے کہ اب جو پی ایس ڈبلیو ہے، یعنی کہ جو لوگ اسٹوڈنٹ ویزا پہ آتے تھے ان کے لیے بعد میں پوسٹ اسٹڈی ورک ہوتا تھا، جو کہ 2 سال 3 سال تک کا بھی مل جاتا تھا، تو اب اس کو ریڈیوس کر کے صرف اور صرف 18 مہینے تک محدود کر دیا گیا ہے۔ یہ میکسیمم لیمٹ ہے 18 مہینے، یہ اس سے کم بھی کر سکتے ہیں، ان کے اوپر ڈیپینڈ کرے گا کہ آپ کو پی ایس ڈبلیو اب کتنے عرصے کے لیے دیا جائے گا، یعنی کہ اسٹوڈنٹس کے لیے یہاں پہ تو راستہ اب بالکل بند کیا جا رہا ہے۔ پھر جی اسکلڈ ورکر ویزا، اسے بھی اب کمپلیٹلی یہاں پہ بین کیا جا رہا ہے۔ 2029 کے بعد یہاں پہ کسی بھی بندے کو اسکلڈ ورکر ویزا ملے گا ہی نہیں۔ اور پھر اس کے بعد آئی ایل آر، یعنی کہ یہاں پہ انڈیفینیٹ لیو ٹو ریمین جو ہے، اس کے بارے میں میں نے پہلے بھی ویڈیو کی تھی کہ اس کا جو معیار مدت ہے وہ 5 سال سے بڑھا کے اب اس کو 10 سال پہ کر دیا گیا ہے۔ اور عن قریب آپ لوگ یہاں پہ مزید آنے والی چینجز میں یہ دیکھیں گے کہ آئی ایل آر کو اب سرے سے ہی ختم کر دیا جائے گا، یعنی کہ آئندہ آنے والے کوئی 3-4 سال میں آپ میکسیمم دیکھیں گے کہ آئی ایل آر والا کام ہی ان لوگوں نے ختم کر دینا ہے۔ نہ ہوگا بانس اور نہ بجے گی بانسری، جب آئی ایل آر والا کام ہی یہ لوگ ختم کر دیں گے، وہ کیٹیگری ہی ختم کر دیں گے، تو یہاں پہ برطانیہ کی نیشنلٹی لینا ناممکنات میں سے ہو جائے گا۔ اور ظاہر سی بات ہے، آپ لوگ یہاں پہ جتنا مرضی عرصہ رہ لیں، جو کچھ مرضی کر لیں، آپ لوگوں کو یہاں پہ اپنے ہوم کنٹری کے پاسپورٹ کے اوپر ہی رہنا ہوگا۔ آپ لوگوں کو ویزا کیٹیگریز جو ہیں اس کو مزید آگے سوئچ کرنا ہوگا۔ آپ لوگوں کو یہاں پہ ہیوی فیس جو ہے نا، مطلب ویزا کی، وہ پے کرنی ہوگی۔ آپ لوگوں کو یہاں پہ این ایچ ایس کی فیس پے کرنا ہوگی، یعنی کہ ساری زندگی آپ لوگ چاہے جتنا مرضی عرصہ یہاں پہ گزار لیں، آپ لوگ اپنی جان ان فیس والے چکروں میں سے نہیں چھڑا سکتے ہیں۔ اب جی یہ برطانیہ کی نیشنلٹی والا جو راستہ ہے نا، وہ ان لوگوں نے آہستہ آہستہ کر کے اس کو اتنا نیرو کر دیا ہے کہ شاید یہ راستہ الٹیمیٹلی بند ہی ہو جائے۔ تو یہ بات اب ناممکنات میں سے ہو گئی ہے کہ آپ لوگ وہاں سے پاکستان سے بیٹھے ہوئے یہ کوئی ایک روٹ میپ بنائیں کہ آپ لوگ برطانیہ جائیں گے، وہاں پہ جا کے آپ لوگ کچھ عرصے کے بعد یہاں کی نیشنلٹی لے لیں گے، یا آپ لوگ یہاں پہ سیٹل ڈاؤن ہو جائیں گے۔ تو اس طرح کے خوابوں میں یا اس طرح کے چکروں میں آ کے اپنی زندگیاں اور اپنا پیسہ برباد کرنے کی ہرگز بھی ضرورت نہیں ہے، کیونکہ یہ بات آپ لوگوں کے ساتھ میں اکثر گاہے بگاہے شیئر کرتی رہتی ہوں کہ آپ لوگ اپنے ماں باپ کی محنت سے کمائی ہوئی جائیداد کو بیچ کے، وہ سب کچھ اپنا داؤ پہ لگا کے یہاں پہ اس چکروں میں نہ آئے کہ آپ لوگ ایک دفعہ برطانیہ پہنچ جائیں گے تو آگے راستے ہی نکلیں گے، آگے آپ لوگوں کو پیسے ہی ملیں گے اور آپ لوگ یہاں پہ فائنلی سیٹل ڈاؤن ہو جائیں گے۔ اب یہ چیز ناممکنات میں سے ہو گئی ہے۔ یہاں پہ جو لوگ پہلے آ کے سٹک ہو چکے ہیں ان کے لیے ہی یہاں پہ زمین تنگ کی جا رہی ہے، تو آپ لوگ یہ کیسے سمجھ سکتے ہیں کہ اب آپ لوگ کسی نئے ویزا کیٹیگری کو وہاں سے لے کر آئیں اور آ کے یہاں پہ آپ لوگ سیٹل ڈاؤن ہو جائیں۔ اپنی زندگی کے فیصلے سوچ سمجھ کے کیجئے، جہاں پہ بھی رہیں ہنستے مسکراتے رہیں۔ اللہ تعالی ہم سب کے لیے دنیا اور آخرت میں ڈھیر و ڈھیر آسانیاں پیدا فرمائے۔ ملیں گے آپ سے نیکسٹ ویڈیو میں بھی سمتھنگ نیو اینڈ سمتھنگ ویری انٹرسٹنگ۔ انٹل دین اللہ حافظ۔